वारिवत्कचा योगदीनां पतये नमो नमो मर्दने वाणिजाय गतानां पतये नमो नमः उच्चैर्गोकाय ग्रन्थे ते पतीनां पतये नमो नमः गिन्नायतया दावते ततनां पतये नमो नमः जयमानाय निव्यादनाभ्यादनीनां पतये नमो नमो निकङ्गणे ककुभायतेनां पतये नमो नमो निचरवे पतिरारण्यानां पतये नमो नमो वञ्जते परिवञ्जते तायुनां पतये नमो नमो निगङ्गिणाय पतिमते तस्कराणां पतये नमो नमः दिगाय व्योदिगाय कुन्दभ्यो मणतां पतये नमो नमः चिमद्भ्यो नचञ्चाभ्यो वेन्तानां पतये नमः नमः उग्निगिरिगिरितराय कुलुञ्चानां पतये नमो नमः युगमद्भ्यो तन्वाय गचभो नमो नमः तन्वाने व्यापतिदाने गचभो नमो नमः आयचद्भ्यो तद्गचभो नमो नमः वितिजभ्यो विदुर्गजभो नमो नमः लोपद्भ्यो जागरद्गजभो नमो नमः दयाने व्याधीने गजभो नमो नमः दृढभ्यो दावद्गजभो नमो नमः दभाभ्यो दभापतिगजभो नमो नमो द्वेभ्यो तपतिगजभो नमो नमः